शंकर हरि ओम। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। हरि नाम गजब नीक लागे रे। प्रभु राम संग पिरीत लागे ना। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। हरि नाम गजब नीक लागे ना, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। सरग ले उतर गे गंगा जलधारा, गंगा जलधारा, गंगा जलधारा। सरग ले उतर गे गंगा जलधारा, गंगा जलधारा, गंगा जलधारा। अमृत रस पिले राम नाम के पियाला, अमृत रस पिले राम नाम के पियाला। हीरा मोती के खजाना, तन ला पाके तैं दीवाना। हीरा मोती के खजाना, तन ला पाके तैं दीवाना, भीख मांगे रे। हरि राम संग पिरीत लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। तन मन हरियाले आमा कस डारा, आमा कस डारा, आमा कस डारा। तन मन हरियाले आमा कस डारा, आमा कस डारा, आमा कस डारा। जिनगी संगीत बना ले रगों में प्याला, जिनगी संगीत बना ले रगों में प्याला। जिनगी के सफर में संगी, जस माया के भाखा बोली। जिनगी के सफर में संगी, जस माया के भाखा बोली, मीत लागे रे। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। हरि नाम गजब नीक राम संग पिरीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग पिरीत लागे ना। बोलिए सियावर रामचंद्र की जय। देवता मन के विनती ल सुन के अउ सबके हित ल समझ के माता सरस्वती कहाँ गिस? अयोध्या नगरी। जिहाँ माता कैकई सुंदर आराम करत हे, अपन बिस्तर में लेटे हे। माता सरस्वती गिस मति ल फेरे बर, लेकिन वो तो 24 घंटा माता के मति में राम राम चलत हे, उहाँ काकरो माया काम नी करे। हाँ। जेकर तन में, मन में, हृदय में भगवान के वास हे ना, ओमे काकरो माया नी चले। हाँ। तो सरस्वती माता बहुत प्रयास करिस, ओकर मति ला फेरई दूर, ओकर नजदीक भी नी जा सकिस। राम नाम के सुरक्षा कवच हे। हाँ। ओकर तीर में भी नी जा सकिस। माता हदास होगे कि एक काम बर आए रहेंव देवता मन के, लेकिन यहू काम नी बनिस। काबर उहाँ राम नाम हे जी, जिहाँ राम नाम हे ना, उहाँ काकरो माया नी चले। माता निराश होके लहुटत रहिस। रस्ता म अमरागे कोन ला? मंथरा ला। ओकर दिमाग में घुस के देखिस, हाँ, तो इहाँ राम नइ हे। काकर? मंथरा के। तो माता ल मिल गे मौका। वो कथे, 80% बात ला तो ये मंथरा के ल मानथे, 20% राजा के। तो क्यों ना एकरे मति ल फेर दिया जाए, एकरे मुंह से ओला कहुआया जाए, एकरे जरिए ओला भड़काया जाए, ओकर मन से राम ला निकाला जाए, ओकर बेटा भरत के मोह ला डाला जाए। माता ला मौका मिलिस, अउ ओकरे मति में घुस गे, अउ जतना कचड़ा रिहिस सोच के कचड़ा, जे ओला राम भगवान ला बनवास दे बर काफी रिहिस, वो सब ला गठरी ला ओकरे मति में छोड़ दिस। काकर? मंथरा के। नाम मंथरा मंदमती, चेरी केकई केरी, अजस पिटाही ताही करी, गई गिरा मति फेरी। माता सरस्वती ओकरे मति ल फेर दिस अउ चल दिस अपन धाम। अउ जइसे मति ल फेरिस, ओतना बेर ले वो मंथरा ल पता नइ रिहिस कि का होने वाला हे काली। अउ जइसे मति ल फेरिस ना, तो फिर गली कोती घूमे ल गिस, अयोध्या म घूमे ल गिस। ओतना बेर ले ओकर दिमाग काम नइ करत हे, ओतना बेर ले वहू ला ओकर काम से ही मतलब हे। राम से तो मतलब नइ रिहिस ओला, अपन काम से ही मतलब रिहिस हे। लेकिन जब मति ल कोन चलात हे? माता सरस्वती चलात हे। जाके देखिस अयोध्या में सब तरफ सजत हे, का होत हे भइया के पूछिस एक झन ला, यहाँ का टेंट वेंट लगात हो, का होने वाला हे? तो बताइस, तोला घर के आदमी होके पता नइ हे तोला, घर में रथस तेहा, महल में रथस, महल के बात तोला पता नइ हे। भगवान राम अब राजा बनने वाला हे, दशरथ जी ओला राज्य अभिषेक देने वाला हे। अतना सुनिस तहान अउ हड़बड़ा गे गा मंथरा हा, ओकर दिमाग खराब हो गे। काबर एक तो अइसे पसंद नइ करे वो राम ला, वो सिर्फ कोन ला पसंद करथे ज्यादा? भरत ला। भरत ही ओकर प्रिय हे, राम ला तो शुरू से पसंद नइ करे वो हा। ओकर दिमाग खराब हो गे, कउवा गे वो हा। अउ जइसनिक जइसनिक कहाँ गिस? माता कैकई के पास चले लगिस। अब का हे, अब मंथरा नइ चलत हे ना, अब सरस्वती माता चलात हे ओला। एमे एक तरफ से देखा जाए तो मंथरा के भी गलती नइ हे। मंथरा के गलती अतनी हे कि वो राम नाम के जाप नइ करे, वो मन में नइ रखे, अपन हृदय में राम जी ला नइ रखे। तेकर सेती ओकर मति फेरे में आसानी हो गे। आजकल भी वइसने हे, जे अपन पति के सेवा नइ करे, देवी देवता ल नइ माने, पूजा पाठ नइ करे, ओकर मति ल फेरना आसान हे। कई मंथरा घूमत हे ओकर बर, कोचक देथे तहान भड़क जथे। ओकरे जरिए होत हे आजकल। आजकल मंथरा मन ज्यादा करवाथे काम ला। दू झन देरानी जेठानी हो गे त कोई भी एक झन ला चुनही वहां। नींदे के बेर, चाले के बेर, ए त बहिनी ते आथस त बने लागथे, तू अगर छोटकी आथे त मोला देखा नइ भाय। अइसे छोटकी कर जही त ओकर कर अलग कही, वो दिन बड़की ल अइसे केहेंव या त तोला अइसे अइसे कहत रहिथे, मोला सुन के अच्छा नइ लागिस। अउ ओकर बर ताली बजाए हाँस हाँस के, बने कहत हस, बने कहत हस। अइसे इही मन तो मंथरा हे। आजकल खेत खार में ज्यादा मिलथे, देख के रहे करो। अउ प्यार मोहब्बत बढ़ाए के वो आय, वो मंजन थोड़ा थोड़ा दबा ले, फिर चलत हे। हव बहिनी, हव बहिनी, वो मंजने में पट गे वो। अइसे, इही मन मंथरा हे, आजकल के इही मन ह मंथरा हे। भड़काइया काफी हे, लेकिन काम तो आथे परिवारे झन। कतको दावा करे भले संसार गा, हे दिखावा दोस्ती अउ प्यार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा, हो, काम आथे दुख सुख मा परिवार गा। तो भड़कइया भड़का दिही, ओकर का जही? ते भड़क गेस, भाई भाई अलग हो गेन। सही सही बताओ, शादी नहीं होय रहा तब तक तो एक्के में रथन, चाहे चार भाई रहन, पांच भाई रहन, छह भाई रहन, जैसे करके पेल ढकेल चलत रथे। तुहरे आए के बाद का होथे? हमन तो उहीच रथन, हमन तो भाई भाई उहीच रथन। तुहरे आए के बाद का होथे? खैर, विधि के विधान हे, सब ला अपन अपन कर्तव्य निभाना हे, लेकिन बात सोला आना सच हे। ओतना दिन ले जैसे तैसे काटत रथन हमन हा, हमन ला कुछ कहिया नहीं रहा हे। लेकिन जैसे शादी होथे, तो वहू मंथरा ला धर के लान रथन समझ। हम काकरो घर के बात नहीं करन भाई, हमरे घर के बात हे। शादी 6 महीना नहीं होइस, खतम कहानी। भाई ते ओती, भाई मैं एती, एके ठन घर में हन। ऐसे तो मंथरा मन से थोड़ा बच के रहे करो। जिंदगी तो अपन जीना हे, जिकर साथ चलना हे। एक दिन हम बीमार पड़ गए।